वहाज अली, जिन्हें आप सब बहुत पसंद करते हैं आजकल, और वहाज अली का इस वक्त माशाल्लाह से सितारा बहुत अरूज पर है, अल्लाह उनको और तरक्की दे। वो भी आकर बहुत ही, बल्कि उन्होंने तो ये कहा है कि शायद मेरी बात आप लोगों को समझ आए ना आए, लेकिन मैं आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ। अस्सलाम वालेकुम जी, मेरा नाम सुमैर है और आप मेरे YouTube चैनल देख रहे हैं। उम्मीद करता हूँ आप सब खैरियत से होंगे, खुशबाश होंगे, और मेरी दुआ है कि अल्लाह ताला आपको हमेशा खुश आबाद रखे। दोस्तों, 13 साला बच्ची रिजवाना के बारे में तो आप सब जानते हैं। 13 साला बच्ची रिजवाना के साथ जो जुल्म और सितम एक जज की बीवी ने किया, एक ऐसे शख्स ने जो एक ऐसी सीट पर बैठता है जहां वो लोगों को इंसाफ देता है, लेकिन अपने घर में काम करने वाली मासूम बच्ची को इंसाफ ना दे सका। और ये सुनकर भी आप बहुत हैरान होंगे कि जो जज सीट पर बैठकर न जाने कितने केस सुनता है, कितने मजलूमों को ये आस होती है कि जिसके आगे हम जा रहे हैं, रो रहे हैं, गिड़गिड़ा रहे हैं, जिसको हम अपने हालात बताने लगे हैं, जिसके आगे हम कहेंगे कि हमने ये जुर्म नहीं किया, हमें माफ कर दो, हमें कैद से निजात दिला दो, उस शख्स के घर में, उस शख्स की सरपरस्ती में एक 13 साला मासूम बच्ची मुलाजमा जो कि उसके घर में थी, उस पर इतने जुल्म हुए, और उस जुल्म के बाद इल्जाम क्या लगा ये शायद आप अभी तक नहीं जानते। और कौन कौन से फनकार अब इस मामले में खुलकर बात करने लग गए, जो कि डरते थे कि अगर हमने इस जज के बारे में या फिर जज की बीवी के बारे में कोई बात की तो हो सकता है कि हमारे ऊपर भी कोई ना कोई मलबा आकर गिर जाए। सबसे पहले तो मैं आपको ये बताता चलूं कि जिस जज के घर में वो बच्ची काम करती थी, जो खुद कानून पास करने वाला है, जो खुद कानून बनाने वाला है, जो खुद लोगों को इंसाफ देने वाला है, उसके घर में नाइंसाफी क्या हो रही थी। सबसे पहले तो पाकिस्तानी कानून के मुताबिक 13 साला बच्चा या बच्ची किसी के घर में मुलाजमा या मुलाजिम के तौर पर काम नहीं कर सकता। और दूसरा जुल्म क्या है, कानून के मुताबिक किसी भी मुलाजिम को अब पाकिस्तान में 25,000 रुपए से कम तनख्वाह नहीं दी जा सकती, लेकिन वो बच्ची इनके घर में 10,000 रुपए पे काम करती थी। तीसरा जुल्म क्या है कि उस पर यह इल्जाम लगाया गया कि वो बच्ची अपने आप को खुद जख्मी करती रही। अब आप अंदाजा लगाएं, एक शख्स अगर गुस्से में कहीं अपने आप को टक्कर मार भी देता है तो वो कैसे मारेगा? वो टक्कर मारेगा तो यकीनन उसका ये माथा, नाक, कान, कोई ऐसी फ्रंट वाली कोई जगह जख्मी होगी, लेकिन उस बच्ची का तो यहां से जख्म है। अब मुझे ये बताएं कि उस बच्ची ने अपने आप को यहां कैसे टक्कर मार के जख्मी किया? जुल्म, चोरी, ऊपर से सीना जोरी, और वो बच्ची अपने हाथों की उंगलियों को कैसे खुद तोड़ेगी? इतनी दिलेर वो बच्ची है कि अपने हाथों की, अपने बाजुओं की हड्डियों को तोड़ दिया उसने, अपनी टांगें तोड़ दी, और ये सब कुछ करने के बाद वो खुद ही अपने आप को कमरे में लेकर बैठी रही, हॉस्पिटल नहीं गई, और ये हड्डियां टूटकर अपनी जगह से दूसरी जगह पर जाकर जुड़ गई, हॉस्पिटल ना जाने की वजह से उसके जख्मों में कीड़े पड़ गए। अब आप सोचें कि जब एक बच्ची अपने आप पर इतना जुल्म करेगी तो क्या वो खुद ही आराम से बैठी रहेगी इतने महीने तक? कितना बड़ा जुल्म है। अब आप सोचें कि पाकिस्तान में जिन लोगों से हम इंसाफ मांगने जाते हैं, जिनके आगे लोग गिड़गिड़ा कर रो कर बताते हैं कि मैंने ये गुनाह नहीं किया, मैं गुनहगार नहीं हूं, उन लोगों के घर में ये सब कुछ हो रहा है। सबसे पहले तो सज्जल अली मैदान में आई और उन्होंने इसके खिलाफ आवाज उठाई, और उन्होंने कहा कि मासूम बच्चों को अपने पास काम पर नहीं रखना चाहिए। मासूम बच्चों के खेलने के दिन होते हैं, जिन दिनों में हम उन पर ये जुल्म करते हैं, उनसे काम करवाते हैं। और उसके बाद आपको ये भी बताता चलूं कि पाकिस्तान की बहुत बड़ी एंकर है गरीदा फारूकी, उनके घर का भी ये मामला है, एक बहुत बड़ा वाकया है और बहुत बड़ा स्कैंडल बना था। गरीदा फारूकी के घर पर भी इसी तरह कोई बच्ची काम करती थी, उन्होंने मारा पीटा नहीं, लेकिन तनख्वाह के हवाले से और उसकी छुट्टियों के हवाले से बहुत बड़ी लड़ाई बनी थी, और वो जो काम करने वाली थी उन्होंने उसकी कॉल रिकॉर्ड करके पब्लिक कर दी थी। और आपको ये बताता चलूं कि अब हमजा अली अब्बासी भी इस मामले में आकर बोले, और उन्होंने भी बड़े सख्त अल्फाज इस्तेमाल किए, और उन्होंने कहा कि एक बहुत बड़ा जुल्म है कि मासूम बच्चों से जब उनके खेलने कूदने के दिन होते हैं, उन दिनों में हम उनसे काम करवाते हैं, उन पर ये जुल्म सितम कर रहे होते हैं। और वहाज अली, जिन्हें आप सब बहुत पसंद करते हैं आजकल, और वहाज अली का इस वक्त माशाल्लाह से सितारा बहुत अरूज पर है, अल्लाह उनको और तरक्की दे। वो भी आकर बहुत ही, बल्कि उन्होंने तो ये कहा है कि शायद मेरी बात आप लोगों को समझ आए ना आए, लेकिन मैं आप लोगों से रिक्वेस्ट करता हूँ कि इस तरह से अपने बच्चों को जालिमों के हाथे, जानवरों के हाथे मत चढ़ाएं। अब आप सोचें कि जिस औरत ने ये सब कुछ किया, ये सब कुछ करने के बाद भी उसको अल्लाह का खौफ नहीं आ रहा है, क्योंकि जज साहब और वकील, बड़े बड़े वकला उनको बचाने के लिए ये सब कुछ कर रहे हैं, उनको बता रहे हैं कि आप ये बयान दें, ये करें,
لیکن اگر آپ سوچیں، اور اس کے بعد تو مریم نواز بھی کل وہاں پر گئیں اور انہوں نے بھی دیکھا کہ جس طرح بچی کی حالت ہے، اور وہ بھی وہ بات سنتے سنتے رو پڑی۔ بے شک بہت سارے لوگ کہہ رہے ہوں گے کہ یار یہ جو سیاسی لوگ ہوتے ہیں، رونا دھونا کیمرے کے سامنے، یہ بھی ایک ایکٹر ہوتے ہیں، وہ ایک الگ بات ہے۔ لیکن میں آپ کو یہ بتاؤں، جب وہ بچی اپنی حالت بتا رہی تھی اور جس طرح سے وہ بتا رہی تھی کہ میری آنکھوں پر، میرے چہرے پر تیزاب گرایا، میری انگلیاں توڑی، مجھے مارتی تھی، مجھے ماں سے بات نہیں کرنے دیتی تھی، اور یہ ظلم دیکھیں، جب ماں فون کرتی تھی تو وہ کہتی تھی کہ میں اس لیے تمہاری بات بچی سے نہیں کرواتی کہ وہ اداس ہو جاتی ہے، اور جب بھی تم فون کرتی ہو تو پھر اس کے بعد وہ کئی دنوں تک یہی شور کرتی ہے کہ میں نے گھر جانا ہے۔ اور اس ماں کی لاپرواہی دیکھیں جس نے اپنی بچی کو 6 مہینے تک نہ دیکھا، نہ اس سے بات کی، نہ اس کا حال پوچھا، نہ اس کو فزیکلی آ کر ملی، صرف 10,000 روپے ٹائم پر ملتے رہے۔ مانا غربت ہے، مانا بہت غربت ہے، بہت حالات خراب ہیں، لیکن یار ایسا بھی کیا ظلم ہے کہ اپنے بچوں سے آپ 6 مہینے تک بات نہ کریں کہ ٹائم پر تنخواہ مل رہی ہے۔ بندے بڑے اچھے ہیں، اگر سوچیں یہ تو زندہ مل گئی، خدا نہ خواستہ 6 مہینے پہلے وہ مر گئی ہوتی، اور 6 مہینے پہلے اس کو انہوں نے کہیں دفنا دیا ہوتا، اور کہتے کہ ہمیں تو پتہ ہی نہیں۔ پھر میں اس ماں سے پوچھتا ہوں کہ بتاؤ تم پر کیا بیتتی۔ یہ بہت ساری ایسی مائیں ہیں، میں نے بہت سارے لوگوں کے گھروں میں دیکھا ہے، آپ لوگوں نے خود بھی دیکھا ہوگا، فیس بک پر ہر جگہ پر آپ کو ایسی بہت ساری ویڈیوز ملتی ہیں کہ سخت گرمی میں پوری فیملی جو ہے وہ ڈبل کیبن میں آگے بیٹھی ہوتی ہے، اور ایک بچے کے کسی کھلونے کے ساتھ میڈ جو ہوتی ہے وہ ڈالے پہ پیچھے بیٹھی ہوتی ہے، سخت بارش میں بھی وہ پیچھے بیٹھی ہوتی ہے، حالانکہ آگے جگہ ہونے کے باوجود بھی۔ بھائی جب آپ اپنے بچوں کے ساتھ ان کو برابری تو نہیں دو گے، ظاہر ہے آپ نے میڈ رکھی ہے، لیکن یہ ظلم تو نہ کریں کہ گرمی میں اسے پیچھے ڈالے میں بٹھائیں اور اپنے بچے کو اے سی کی کھڑکی کے آگے بٹھائیں کہ میرے پتر تجھے بہت گرمی لگتی ہے۔ تو یاد رکھیں، سانسوں کی گنتی ختم ہو رہی ہے، یہ بڑھتی نہیں ہے، یہ کاؤنٹ ڈاؤن شروع ہے۔ کل تم بچے تھے اور پھر تمہیں جوانی نے بگاڑ دیا، پھر بڑھاپے نے تمہیں بے سہارا کر دیا، اور اب بالآخر تمہیں موت نے آ کے گھیر لیا۔ اتنی سی کہانی ہے بھائی، پھر قبر کے نیچے اندھیری رات، اور پھر ہوگا حساب کتاب۔ یہ ہے ساری زندگی کی کہانی۔ اب آپ لوگ یہ بات سوچ کر تو حیران رہ گئے ہوں گے کہ اس بچی پر سب الزام لگا دیے گئے ہیں، تو میں اس عورت سے پوچھتا ہوں، کیا مرنا نہیں ہے؟ کیا اللہ کو جواب نہیں دینا؟ کیا منہ دکھاؤ گی؟ راضی کر لو بھائی، کیس لڑو نہ لڑو، راضی کر لو، معافی مانگ لو، اللہ سے توبہ کر لو، کیونکہ ایک نہ ایک دن مرنا ہے اور اللہ کے حضور پیش ہونا ہے، تو پھر جواب دہ ہونا ہے۔ وہاں پر نہ تو کوئی اور جج وکیل کوئی نہیں ہوگا، اکیلی اپنی ذات ہوگی اور نامہ اعمال ہوگا، اور ہماری سزا اور جزا کا دن ہوگا۔ اپنا خیال رکھیے گا، دعاؤں میں یاد رکھیے گا، اور اللہ تعالی ہم سب کے بچوں کو ایسے ظالموں سے بچائے، ہم سب کو بھی ظالموں سے بچائے۔ اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔